भाई जब तक शरीर है तब तक दुख तो भोगने ही है। आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। आज दिनांक 8 अक्टूबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है दुख सुखों का सौंदर्य। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुनिया में बड़े दुख हैं, परंतु दुख न हो तो उन्नति ही न हो। दुख सुखों का सौंदर्य कुर्बान सुख दुखों के ऊपर। जय राम जी की। कहते हो कि स्वामी जी उसे याद तो बहुत करें, परंतु शरीर के दुख न हो। भाई जब तक शरीर होगा तब तक दुख तो भोगने ही पड़ेंगे। इन दुखों के होते हुए भी भगवान को याद करो, दुख होते हुए भक्ति करो और सेवा के कर्म करो। भगवान श्री कृष्ण गीता के दूसरे अध्याय के 14वें श्लोक में फरमाते हैं कि सर्दी गर्मी दुख सुख मान अपमान में समान रहना चाहिए। सेवा करने में दुख तो भाग्यशाली को मिलते हैं। जय राम जी की। मन को काम नियमित करके दिए जाएं कि इस प्रकार चलो तो वह अवश्य चलेगा। जय राम जी की। अॼु तारीख़ 8 ऑक्टोबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे ॾुख सुखनि सोहं। स्वामी लीलाशाह महाराज जन चवनि था त दुनिया में ॾाढा ॾुख अथव, पर ॾुख न हुजनि त वाधारो ई न थिए। ॾुख सुखनि जी सूंहं, गोरिया सुख ॾुखनि रे। जय राम जी की। चओ था त साईं यादि त घणो ई करियूंसि, पर शरीर जा दुख न हुजनि। भाई जेसीं शरीर हूंदो तेसीं दुख त भोॻणा ई पवंदा। उन्हनि दुखनि हूंदे बि भॻवान खे यादि करियो, दुख हूंदे भक्ति करियो ऐं शेवा जा कर्म करियो। भॻवान श्री कृष्ण जिन गीता जे ॿिए अध्याय जे 14वें श्लोक में फरमाइनि था त सर्दी गर्मी दुख सुख मान अपमान में साॻियो रहणु खपे। शेवा करण में दुख त भाॻ वारे खे मिलंदा आहिनि। जय राम जी की। मन खे रोज़ कमु ॾियण सां ठीकु हलंदो। जय राम जी की। परवाह लीला शाह वेठो आहा, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। छो कयां परवाह स्वामी वेठो आ, पाणी भरींदो भंडार लीला शाह वेठो आ। हा छो कयां परवाह लीला शाह वेठो आ, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। हा छो कयां परवाह लीला शाह वेठो आ, पाणी भरींदो भंडार बाबल वेठो आ। हा पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। हो मूंखे परवाह काई नाहे, मुंहिंजो सतगुर वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे, मुंहिंजो सतगुर वेठो आहे। हो मूंखे परवाह काई नाहे, स्वामी लीला शाह वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे, स्वामी लीला शाह वेठो आहे। हो इहो गुज में गंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। ओ इहो गुज में गंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। आहे शाहनि जो शाह सतगुर वेठो आ, پاڻ ئي ڀريندو ڀنڊار، ستگرو ويٺو آ. هو آهي شاهن جو شاهه، ليلا شاهه ويٺو آ.